बलांगीर रे चांचल्य पाटनागढ़ पुलिस द्वारा लुहासिंघा अंचल 100 पेटी कफ सिरप जबत होईछि। पेटी रे 18,000 बोतल थिला। एभली घटना पाटनागढ़ अंचल रे प्रथम बोली जना पड़िछि। एठारे बड़ प्रश्न होला एते परिमाण कफ सिरप आसिला केउठु। तेबे पाटनागढ़ लुहासिंघारू एक एभली चित्र सामना को आसीछि। विपुल मात्रा रे कफ सिरप जबत करा जाइछि। पाखापाखि 18,000 बोतल कफ सिरप जबत होइथिबा सूचना रहिछि। बलांगीर पाटनागढ़ एभली एक चित्र वर्तमान समय सामना को आसीछि। तेबे एते परिमाण कफ सिरप केउठी को जाउथला एवं एहार कोन आवश्यकता थिला से नै किछि स्पष्ट होई नै। शहे पैकेट रे 18,000 बोतल कफ सिरप थिबा नै सूचना रही। अधिक सूचना पाई आम प्रतिनिधि प्रवीण पुरोहित आम सहित फोन लाइन जोड़ी। प्रवीण, केउ परिस्थिति रे एते परिमाण कफ सिरप जबत होईछि एवं केउठी को यहा जाउथला से नै किछि सूचना मिललानी के? देखु काली मध्यरात्रि 12टा पर पाटनागढ़ पुलिस चढ़ाऊ करथिला। पाटनागढ़ अंतर्गत लरमा थाना अंतर्गत लोईसिंगा गाँव रे गोटे जगार 100 पेटी ऊर्ध्व कफ सिरप गच्छित होता एवं सेटा हूँ किंग मास्टर थिला। पूर्वर अनेक थर मध्य पद्मपुर थाना रे सी धरा पड़ता एवं विपुल परिमाण रे धरा पड़ता कफ सिरप। पुणी पाटनागढ़ आईएससी प्रियंका जी अच्छा आईएससी सी काली चढ़ऊ करते कि गोटे सूचना पाई से गाँव लोईसिंगा गाँव में चढ़ऊ करते। चढ़ऊ कला बेले से जगह लोईसिंगारू 100 पेटी ऊर्ध्व कफ सिरप जबत होता किंतु कौन व्यक्ति को एपर्यंत अटक रखी एवं ए विषय पुलिस अधिक सूचना दौनी। बलांगीर एसपी आसी एटी पाटनागढ़ रे प्रेसमिट करिबार व्यवस्था करिबो बोली आईएससी मैडम हमको सूचना देउतिले। तबे पुलिस रो प्रेसमिट को अपेक्षा रहइबो एवं हुएत स्पष्ट हेबो एते गुडाए बा एते मात्रा रे कफ सिरप केउठी को जाउथला एवं एथिरे के संपृक्त अछि। बहुत बहुत धन्यवाद प्रवीण आपनकर समस्त सूचना।